झीगु नां चिनिकाजी खः, थ्व कीर्तिपुण्य महाविहारय् थन गं थानाः चाहिँ लगं चगुलं चाःहिलेमाः। तर व्रत स्यू नं जुइगु, अथे जंक्व जिंक्व यायेगु नं हरेक जुइगु, अथे जूगुलिं चाहिँ थन तांतां नं यायेमाः, देथाय् दुने पिहां वयाः थन किसिमं यायेमाः। झी थःम्ह थाकुलि खः, अष्टवीर खः। छुं चाहिँ सम्यक सिम्यक यात धाःसा अन भुइख्यलय् वनाः नं चाहिँ छुं पुजा हसिं यायेमाः। ज्वजलपा, जि थन लगंबाःया कीर्तिपुण्य विहारयाम्ह छम्ह स्थविर। थ्व लगंबाःलय् थन शाक्य मस्त बरि छ्वयेगु अथवा प्रव्रज्या शिरोमणि यायेगु ज्या जुइ। थन चाहिँ नि तसकं हे तःधंगु बाः खः थ्व। अले थ्व बाःलय् तुतः ब्वनेगु ज्या जुइ। विभिन्न बुद्ध सम्बन्धी चाहिँ नि पुजा यायेगु जुइ। थन बरि छ्वयेगु ज्या जुइ, अले मेसु ई यायेगु। ज्वजलपा, जि संघरत्न शाक्य, शाक्य महाविहार संघया महासचिव। थौं थन बाहा बहि विषयलय् कयाः छपु म्येया सुटिङ जुयाच्वंगु दु। थ्व बाहा बहि धइगु छु ले सा धकाः धायेबलय् नेपाःया बौद्ध संस्कृतित थन यक्व दु, यक्व बाहा बहित दु। तर अय्सां नं सुनानं थ्व बाः गन दु, व बाः गन दु धइगु मस्यूच्वंगु इलय् थ्व बाहा बहि म्ये निर्माण यानाः थ्व फुक्कं खँ सीकेगु। अले बाहा बहि धइगु छु ले धायेबलय् बाहा बहि धइगु छगू चाहिँ शैक्षिक संस्था कथं नं कयातःगु दु। न्हापा न्हापा थन चाहिँ वनदेय् लुइगु इलय् बरि छ्वये धुंकाः मस्तय्त चाहिँ बालय् प्यन्हु तक तयाः बुद्धया शिक्षा बियाः बुद्ध धर्म धइगु छु, बाहा बहि धइगु छु धइगु विषयलय् कयाः शिक्षा बीगु खः। तर थौंकन्हय् व शिक्षा बीगु चलन चाहिँ न्हना वनाच्वन। आः थुकियात चाहिँ निरन्तरता बीमाः धइगु जिमिगु सः खः। तर अय्सां नं थ्व बाहा बहि झीगु सांस्कृतिक सम्पदा, बौद्ध सम्पदा तसकं महत्त्वपूर्णगु थाय् खः। सुनानं आः यक्वस्यां चाहिँ मस्यू जुइ, झीथाय् चाहिँ 18 गू बाः, 10 गू बाः व 16 गू बहि दु। धात्थें धायेगु खःसा 18 गू बाः दुने गुरुजुपिनिगु बाः चाहिँ 12 गू दुसा गुरुजु व शाक्यत ल्वाकज्याःगु बाः चाहिँ खुगू दु। अले शाक्यत जक बरि छ्वयेगु बाः चाहिँ थन 10 गू दु। अले थ्व बाःया उद्देश्य छु धायेबलय् थौं स्वयाः चाहिँ 2500 दँ न्ह्यः चाहिँ कपिलवस्तुइ विडूडभ धाःम्हस्यां नरसंहार याये धुनेवं अन च्वंपिं शाक्यत बिस्युं वनाः तितरबितर जुल। गुम्हं इन्डिया वन, गुम्हं अफगानिस्तान वन, गुम्हं बंगलादेश वन। अले छथ्वः शाक्यत चाहिँ थन नेपाः वयाः दकलय् न्हापां गुँ विहार धकाः झी थ्व सक्वया वज्रयोगिनी धाःगु थासय् च्वनाः थ्व विहार दय्काच्वंगु खः। लिपा आनन्द भन्ते थन वयेसाथं मेपिं भिक्षुपिं नं नापं वल। अले थ्व नापं वये धुंकाः बाहा बहि निर्माण जुयाः धमाधम संख्या बढे जुजुं वंलिसे व बालं थाय् मगानाः लिपा चाहिँ सरे जुयाः थ्व हे बालय्, लगं बालय् न्हापां बाहा दय्काः चाहिँ थन च्वनेगु यात। अले थुकथं च्वने धुनेवं विभिन्न थासय् बाहात निर्माण जुल। फुक्क बाः निर्माण जुइ धुंकाः अले बाहा बहिया उद्देश्यत शाक्य बज्राचार्यपिन्सं प्वंकाच्वन। तर न्ह्याथे जूसां नं छम्ह चाहिँ बाःया सर्वसंघ जुसेंलि बाःया महत्त्वयात थुइकेमाः, बहिया महत्त्वयात थुइकेमाः धकाः झीसं धयाच्वना। तर अथे धाःसां नं यक्व बाहा बहि गन थाय् दु, छु दु, व बाःया बहिया नां छु धकाः तकं मस्यूच्वंगु अवस्थाय् थ्व भिडियोया निर्माणं चाहिँ थ्व फुक्कसित जानकारी बी धइगु जिमिगु भलसा दु। येँ दुने दुगु थःनय् क्वःनय् बिचय् लाक दुगु खँ फुक्कं चाहिँ सीकेगु झ्वलय् चाहिँ थ्व चाहिँ भिडियोया निर्माण जुयाच्वंगु खः। ज्वजलपा, जि शैलेश शाक्य भिक्षु, कीर्तिपुण्य महाविहारया संस्कारी कुलपुत्र। झी थौं थ्व कीर्तिपुण्य महाविहारय् 10 गू बाः 10 गू बहिया नेवाः बाः बहिया सम्पदा म्ये थौं थन सुमुहूर्त जुइत वइच्वना। थ्व बाः बहिया म्ये जिगु शब्द, शैलेश शाक्य भिक्षुया शब्द जुल। संगीत पवित्र कसाः, अले बाजं ग्वसाः जीवित जल्मी। थुके म्ये हाःपिं पवित्र कसाः, दीपा महर्जन, जुजुकाजी रञ्जित, संगीता शाक्य, सतीश महर्जन व रत्नशोभा महर्जन। थ्व रेकर्डिङ यानागु स्टुडियो A&J studio ताःचलय् खः। थुके मेन जिं क्यनेत स्वयागु छु धाःसा, झीसं च्वयागु छु धाःसा, शाक्यतय्गु स्वर्णभूमि, दक्षिण कोल्याग्राम धकाः लगं त्वाःयात शाक्यतय्गु स्वर्णभूमि धकाः धाइ। उकिया दुने कीर्तिपुण्य महाविहार, शाक्य बरेतय्गु गौरव दुगु विहार, कीर्तिपुण्य महाविहार, झीगु संस्कार, संस्कृति, सभ्यता धयागु गय् खः धकाः जिं च्वयागु दु। अले थन झी मरुसतः, मरुहिति, कुमारी, श्रीखण्ड तःमुंड विहार, थँहिति, थबहि, सीगः, नःगः, छुस्याबाः, अले क्वाःबाः, इतुम्बाः व अले कष्टमोचक मांकाद्यः व पालाद्यः। थुके जिं थ्व किसिमं म्ये च्वयागु दु। संगीतकार पवित्र कसाः नं एकदम देसुलाक थुके संगीत तःगु दु। अले हाःपिन्सं नं ज्वः मदय्क हाःगु दु। बाः कीर्तिपुण्य महाविहार, अले वय्कः जिगु विहारया, जिगु कहोःया थाय्‌बापिं ल्यूने विराजमान दु। व थाय्‌बापिन्त नं जिं छुं थ्व बाःया सभ्यता खः, थाय्‌बा धाइपिं संस्कृति सभ्यता झीगु बाःया जिमि शाक्यतय् सभ्यता खः, थाय्‌बा आजु धाइपिं। वय्‌कःपिनिगु ल्हातं जिगु दुगुद्यःया पुजा का, अले जिमि थन आगंस्यं पुजा का, थौं शुभ मुहूर्त यायेगु लागि जिपिं थन कीर्तिपुण्य महाविहार लगनय्, लगं बहालय् जिपिं मुनाच्वना। थुलि धायेवं तुं सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा, जि रवि सायमि। शैलेश बरेजुं चाहिँ नि च्वइदीगु चाहिँ नि झीगु बाः, झीगु बहि धाःगुपट्टि चाहिँ नि थ्व म्ये संकिपालय् चाहिँ नि, थुके चाहिँ नि क्यामेरा पर्सन चाहिँ नि झी चाहिँ नि जामना गुभाजुया भवानी शिलाकार, अनं वया रोमन मार्स, अनं वया चाहिँ नि थुके चाहिँ नि ड्रोनय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि प्रसन्न महर्जन। अले आः थुके चाहिँ नि झीसं सल्लाह बल्लाह याये माःगु कारण छु धाःसा थ्व बाः बहि धइगु छु खः, गय् खः, गथे खः धइगु चाहिँ नि झीसं दक्व दुवाला स्वये माःगु जुल नि। म्ये संकिपा चाहिँ नि न्ह्यलनाथें खिचाये मज्यू नि। थ्व चाहिँ नि, थुइत चाहिँ नि यथार्थ चाहिँ नि चिज क्यने फय्केमाः, मखु चिज क्यने मज्यू। बहित बाः, बाःयात बहि धयाः चाहिँ नि क्यने मज्यू धइगु चाहिँ नि थ्व एकदमै चाहिँ नि छौ छौ दतले चाहिँ नि नोटेड यानाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व म्ये संकिपा चाहिँ नि खिचायेगु चाहिँ नि कुतः यानागु दु। आः थुके चाहिँ नि संघरत्न दाइ, अनं वया शैलेश बरेजु, अनं वया यक्व चाहिँ नि पिन्सं नं झीत चाहिँ नि ग्वाहालि यानादीगु दु। आः थुके चाहिँ नि मेन चाहिँ नि छु धाःसा झीसं चाहिँ नि जि एज अ डाइरेक्टरं चाहिँ नि छु सोचे याना धाःसा, दक्वसिबें पहिला चाहिँ नि प्यंगू चाहिँ नि म्युजिक भर्स चाहिँ नि खालि खालि थासय् छु भरे यायेबलय् धायेबलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि बरे छूगु, बाःपाः याःगु, अनं वया जंक्व याःगु, थाय्‌पा लूगु, व दक्व भरे यानाः चाहिँ नि झीसं स्वयेबलय् नं आनन्द वयेगु किसिमं 7 मिनेटं चाहिँ नि थ्व शाक्यतय् बज्राचार्यतय् बाः बहि धइगु छु खः धइगु थ्व म्ये संकिपा चाहिँ नि प्रष्ट याइ जूगु नि। जिपिं चाहिँ नि एकदमै निर्धक्क नकसां चाहिँ नि थ्व म्ये संकिपा दय्केत चाहिँ नि थन वइच्वनागु दु। थ्व चाहिँ नि पृथक नकसां पिहां वइ धइगु भलसा कयाच्वना। सुभाय्।